अगर आप भी चाहते हैं कि आपन म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर कर ले और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। लोग तोहर ढोरी के फैन भइला बा जमाना। लाइक शेयर कमेंट खातिर तू लाचार करेलू। लाइक शेयर कमेंट खातिर तू लाचार करेलू। हाँ लाचार करेलू। बिगो वीडियो बना के ननदो का भातार खोजेलू। बिगो वीडियो बना के छिनरो का भातार खोजेलू। मद से बहुत तू प्यार करेलू। राज अहमद से बहुत तू प्यार करेलू। हाँ प्यार करेलू। बिगो वीडियो बना के ननदो का भातार खोजेलू। बिगो वीडियो बना के छिनरो का भातार खोजेलू। रिकॉर्डिंग बाय न्यू म्यूजिक मोतिहारी।